जय श्री कृष्ण दोस्तों, स्वागत है तमारू मारी चेनल में। आज आपणे केवड़ा त्रीज व्रत कथा के हरितालिका व्रत कथा। सामान्य रीते आ व्रत भादरवा सुद त्रीजने दिवसे आवे छे। नाही धोईने व्रत करनारे केवड़ा वडे शंकर भगवाननी पूजन करवामां आवे छे। ए दिवसे नकोरडो उपवास करवामां आवे छे। केवड़ो सूंघीने फळाहार करवामां आवे छे। भादरवा सुद त्रीज ने गुजरात सौराष्ट्र में केवड़ा त्रीज कहे छे। आ व्रत हरितालिका व्रत नामे प्रसिद्ध छे। सवार में उठीने स्नान करी संकल्प करवो। स्नान में आंबळीनुं चूर्ण शरीरे लगाड़वुं। शरीरे रेशमी वस्त्रों अथवा ऊनी वस्त्रों पहेरवा। प्रथम गणपति अने पछी गोरनुं पूजन करवुं। पार्वतीनी प्रतिमाने रेशमी वस्त्रों पहेराववा। पूजा ने अंते ध्यान धरीने मंदार माला कुलितालकाए जेना ચોટલામાં મંદાર પુષ્પોની માળા છે એવા દેવીનું ધ્યાન ધરું છું। આમ બોલવું। હલ્દી, કુમકુમ, સિંદૂર, કાજળ સહિત સૌભાગ્ય દ્રવ્યો દેવીને અર્પણ કરવા। ઉપાસનાને અંતે ઉત્થાપનના દિવસે જાગરણ કરી ઉત્સવ ઉજવવો। સ્નેહી સગાઓ અને ભૂદેવોને જમાડવા। વ્રત કથા। એક વખત ઉમાએ ભગવાન શંકરને પૂછ્યું, દેવાધિદેવ, मारू एवं कयु उग्र तप हतुं के तमे मारो पत्नी तरीके स्वीकार कर्यो। भगवान शिव पार्वती ने उक्त प्रश्न सांभळीने बोल्या, देवी, तमे हरितालिकानुं व्रत कर्युं, तेना प्रभावे मारे तमारो स्वीकार करवो पड्यो। दक्ष राजाने त्यां यज्ञाग्निमां भस्मीभूत थया पछी तमारो जन्म हिमाचलने त्यां थयो। तमारा पिता लग्ननी चिंता करता हता। त्यां देवर्षि नारद तमारे पिताने मळवा आव्या। देवर्षिए विष्णुने बतावी लग्न माटे भलामण करी। तमारा पिताजी नारदना विचार साथे सम्मत थया अने बोल्या, विष्णु हाँ कहे तो हूँ संबंध करी भाग्यशाળી बनूँ। नारद बोल्या, हूँ पूछीने खबर आपूँ छूँ। आम कही विष्णु लोकमां गया। तमारा हृदयमां मारी प्रतिमा होवाथी आ वात सांभळीने तमे मूर्छित थई गया। जाग्रत थता तमे विलाप करवा लाग्या अने साथे सखीओने मनोगत भावो जणावता बोल्या, बहनों, आ मन तो महादेवने अर्पण थयुं छे। पिताजी विष्णु साथे लग्न करवानी वेतरणमां पड्या छे, माटे पिताजी जाणे नहीं तेवा वनमा चाल्या जईए, नहीतर मारो देह रहेशे नहीं। अने पछी एकांत स्थानथी एक गुफामां तमे सहु गया। ए दिवसे भादरवा सुद त्रीज हती। सहु सखीओ साथे तमे निराहार हता। गुफामां रेतीनुं मारुं स्वरूप बनावी तमे मारी पूजा करी। हूँ तमारा पर प्रसन्न थयो। आ पहेला तमे मने प्राप्त करवा उग्र तप कर्युं हतुं। પાંદડા ખાઈને જીવ્યા, પવનનો આહાર કર્યો। આખરે તમામ ત્યાગીને મને પામવા દેહ દમન કરવામાં કશી કચાશ રાખી નથી। છતાં હું હરતાલિકા વ્રતથી રીઝી ગયો તેવી પ્રસન્નતા તમારા ઉગ્ર તપથી થઈ ન હતી। મેં પ્રગટ થઈને તમને દર્શન આપ્યા અને તમારી ઈચ્છા પૂર્ણ થવાનું વરદાન આપ્યું। તમારા પિતા તમારા તપ, વ્રત અને મારી પ્રસન્નતાની વાત જાણી પ્રસન્ન થયા અને આમ તમને હરતાલિકા વ્રતના પ્રભાવે હું પ્રાપ્ત થયો। હરતાલિકા વ્રતની ઈચ્છિત પતિ મળે છે, સૌભાગ્યની રક્ષા થાય છે અને અશ્વમેઘ યજ્ઞનું ફળ મળે છે અને મનની ઈચ્છાઓ પૂર્ણ થાય છે। હરતાલિકા વ્રત ઉત્તમ મનાય છે। तो दोस्तों, तमने मारी आ हरतालिका व्रत के केवड़ा त्रीजनी वार्ता पसंद आई होय तो मारी चेनल ने लाइक, शेर और सब्सक्राइब करजो। जय श्री कृष्ण।